एक बार कुछ बोल दो का? बोल दो। सही बात कि शाम भी उदास होगी और सुबह भी उदास होगी, कि शाम भी उदास होगी और सुबह भी उदास होगी। अरे ओ दफनाने वाले, मुझे उस जगह दफनाना जहां हर रोज डिंडोरी वाले से मुलाकात होगी, डिंडोरी वाले से मुलाकात होगी। लेकिन एक चीज, एन गोरी हे का? सब करलिया के ब्यूटी पार्लर के काम आय, लेकिन डिंडोरी वाले गोरा है, है ना भाई? लेकिन मेरा कहना है डिंडोरी वाले की तरफ से कि दूर से देखो तो हसीन लगती है। कि मैडम थोड़ा इधर आइए। बता ना। कि दूर से देखो तो हसीन लगती है। अच्छा। और माँ कसम पास में जाके देखो तो बिगड़ी मशीन लगती है। ए सुन ना। अरे बता ना। अरे झउहा में गोबर नहीं है तो फेंकथस काबर? अच्छा। अरे झउहा में गोबर नहीं है तो फेंकथस काबर? अच्छा। अरे तोर दिल में मोर बर मया नहीं है तो देखथस काबर रे बेरा? हम तो देखे नहीं हन भाई। कैसे? ना डिंडोरी वाले भी देखे नहीं है, है कि नहीं? अरे सुन ना मैडम। हाँ। अरे पहाड़ों भी हम फूल खिला देंगे। अच्छा। हम पहाड़ों में भी फूल खिला देंगे। ऐसे? अरे डिंडोरी वालों से टक्कर करोगे ना, हाँ। तो तुम्हारे भी हिसाब चुका देंगे। सुन ना। अरे बता ना। अरे खिलता गुलाब ला, अरे मुरझाता गुलाब ला खिलता गुलाब कर देहूँ। अच्छा। अरे मुरझाता गुलाब ला खिलता गुलाब कर देहूँ। अच्छा। मोर चक्कर में झन पड़ बे टूरा, तोरो हिसाब कर देहूँ, समझे? अरे सुन ना, तहाँ कहिथस ना कि खिलता गुलाब ला मुरझा दिहूँ कहिथस ना? हाँ। त मैं भी का कहिथों जानथस? का कहिथस? अरे फूलता गुलाब ला ते मुरझा देबे, फूलता हुआ गुलाब ला मुरझा देबे। हाँ। और पत्थर म ते दबा देबे। हम दबे दबे हुई डिंडोरी वाले हम नीचे से हिला देंगे। सुन ना। अरे बता ना। और कुछ कम? एक बार जोरदार ताली दे भाई। दीदी हो, नारी शक्ति जिंदाबाद, ताली बजावे टूरा मन लहराना। देखो। दीदी मन ताली बजावे टूरा मन लहराना, हमारी इज्जत की एक मिनट, नरवा शक्ति शांत रहो। नरवी शक्ति का ताली बजाओ। नारी शक्ति, ताली बजावा दीदी हो। जोरदार ताली पीछे वाले। छह ठे गिनती में, एक, दो, तीन, चार, पाँच। लेवा नरवा शक्ति भाई, बाजू वाले और सामने वाले भाई, बोल माता रानी की। देखे, कमर टूट गए। सुन ना। अरे का दीदी हो, नारी शक्ति मन के तको सुन ले। अरे बता ना, हमू नरवा शक्ति कम नहीं है। जयकारा लगाना है ना, टूरा मन लहराना है, ठीक है ना? बोल जयकारा भवानी मैया की। गिन ले। देखे? अरे गिन ले, 10 ठे हैं। तबे तो कहिथों। अरे का कहिथस वो?